काहे सखी? का हो सखी? कैसन उदास बरू हो? अरे अब का बताई हो? ना कुछ भइल बा लगता तोहरा। सुना बोला। अरे कहाँ गईले ना हो सखी, कहाँ गईले ना, दिल लगना बोला मुआ कहाँ गईले ना। अरे कहाँ गईले ना हो सखी, कहाँ गईले ना, दिल लगना बोला मुआ कहाँ गईले ना। अरे सखी। हाँ बोला। अरे देवरवा बाबा दोनों जने तो गईले रहले। हाँ इहो चल गईल। चल गईल? हाँ सुना। कैसे चल गईल बताव? गाजीपुर बाबा गईले पटना देवरवा। बैठी के अगोरी हम घर के बहरवा। सुनत हाउ ना सखी? हाँ बोला बोला सुनत है। गाजीपुर बाबा गईले पटना देवरवा, बैठी के अगोरी हम घर के बहरवा। और सैया गईले ना हो मोर पिया गईले ना, कलकत्ता शहरवा पिया गईले ना। अरे सखी। हाँ सखी। अरे हमार बाबा काउलियाल रहने जानत हूँ ना बता बता। सुना। बोला। काउलाइन बाबा मोर काउले देवरवा। घर में निहारी की देखी ओ सरवा। सुनत हूँ ना। हाँ देखा तो तकिया के नीचे ना बा। काउलाइन बाबा मोर काउरे देवरवा, घर में निहारी की देखी ओ सरवा। और काउलवना हो सखी काउलवना, दिल लगना बोला मुआ काउलवना। ए सखी तहर सैया तो बड़ा जुलुम कैलस तहरा पे हो। अरे का करिए सखी, वही से तो परेशान हई। झेला झेला।